जल्दी आओ ना दिया बुत गइल बा एला भर का भर आज छूट गइल बा कोरोना माना हमर उठ गइल बा अबे तोहार जान जाई है माई आवे में दिक्कत बहुत भइल बा एला भर का भर आज छूट गइल बा कोरोना माना हमर उठ गइल बा प्रेजेंट बाय भोजपुरिया दबंग। डीजे निरंजन गोपालगंज। सुनो एक कबूतर आज चढ़म तहारा ऊपर बिना हो कवर के ना जा मिली बड़ी सुपर सुनो एक कबूतर आज चढ़म तहारा ऊपर बिना हो कवर के ना जा मिली बड़ी सुपर वाला के लोग सारा सुत गइल बा कोरोना माना हमर उठ गइल बा पकड़ा जाई अबे गोरी कहबू की धन हमर लुट गइल बा एला भर का भर आज छूट गइल बा कोरोना माना हमर उठ गइल बा डीजे निरंजन गोपालगंज। कितना मेहनत करके हम ऐनी तुहरा लगे चटपट में तू कर कमामा ए गोरी तू अबे बुझलू कितना मेहनत करके हम ऐनी तुहरा लगे चटपट में तू कर कमामा ए गोरी तू अबे